नमस्कार प्रणाम, हम है राघवेंद्र। स्वागत बाटे आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। तो भैया आज देव उठनी एकादशी हवे और आज के दिन बहुत सारा समस्या दिमाग में आवेला, जैसे कि पूजा कैले का समय कब बाटे, शुभ मुहूर्त कब बाटे, पारण का शुभ मुहूर्त कब बाटे। तो इस सारा समस्या का समाधान हम ए वीडियो के माध्यम से लेके आ गए बानी। तो आप सब बनल रही ए वीडियो के साथ। आप सबके बता दें कि हिंदू पंचांग के अनुसार देव उठनी एकादशी हर साल कार्तिक महीना के शुक्ल पक्ष की एकादशी के मनावल जाला। आज के दिन ऐसन कहल जाला कि भगवान विष्णु निद्रा की अवस्था से उठे ने। आप सबके बता दें कि भगवान विष्णु जब शयन अवस्था में गए रहने तब से लेके और आज के दिन तक यानी 4 माह तक कोनो शुभ कार्य ना कल जाला। शुभ कार्य जैसे कि शादी विवाह, गृह प्रवेश या मुंडन संस्कार इत्यादि, आज से इस सारा शुभ कार्य फिर से आरंभ हो जाएगी। आप सबके बता दें कि आज के दिन भगवान शालिग्राम और माता तुलसी का विवाह भी करावल जाला। आप सबके यहाँ भी बहुत सारा लोग व्रत होई और आज तुलसी पूजन भी करी। आप सबके बता दें कि आज के दिन कौन ऐसा काम बाटे जोन भूल कर भी आप सबके करे के नहीं खे। सबसे पहले तो आज आप सबके चावल का सेवन नहीं खे करे के। आप सबके बता दें कि शास्त्र के अनुसार ऐसा मानल गईल बाटे कि आज के दिन चावल का सेवन कैले से अगले जन्म में उ व्यक्ति के रेंगे वाला जीव के रूप में जन्म होला। दूसरा सबसे बड़ा बात बाटे कि जौन नइखे करे के, आज तुलसी पौधा से तुलसी पत्ता तोड़े के नइखे। काहे कि आज तुलसी पूजन भी कल जाला। तो भैया पूजन करे के बाटे तो तुलसी जी के पेड़ के नीचे भी पत्ता गिरल रहेला, ओसे आप सब पूजन कर सकेनी, लेकिन पेड़ से पत्ता नइखे तोड़े के। और आज के दिन आप सब व्रत भी होखब। व्रत के दौरान कोनो भी जीव जंतु या मानव का अपमान नहीं के करे के। काहे कि ऐसा मानल जाला कि ऐसा कैले से माता लक्ष्मी नाराज हो जाली और आपका घर छोड़ के चल जाइए। तो भैया भूल से भी इस सारा काम नहीं के करे के। आप सबके बता दें कि पूजन का समय कब बाटे। शाम के 6:08 से पहले आप सब पूजन कर सकेनी। वहीं कल यानी कि 5 तारीख के आप सबका पारण करे के बाटे और पारण कैले का शुभ समय बाटे सुबह 6:27 से लेके सुबह के 8:30 बजे तक। ए बीच में आप सबके पारण कर लेवे के चाहिए। इन खबर चैनल को सब्सक्राइब करें।